आई राम राम राम। आई हाँ, आई, आई, आई। दुनिया भर में बहु आवे हो। काकरो बहू 4 बजे, काकरो बहू 5 बजे, काकरो बहू 6 बजे उठथे। अउ हमर घर के बहू देख, बेर होगे, 8 बाज गे, राहत, अतका देर ले अइसे सुते सुते हे बहिनी हो। आई मुँह फाड़ के सुते, जइसने काकर सास ससैया, हाँ? हमरे सास के बहू, हाँ? आई ताया, आई हमरे सास के बहू, हाँ? हम अइसना नइ रहेन बहिनी हो, हाँ? आ हे, खुश रहे, सुत ना, सुत ना, हाँ? जइसने काकर सास ससैया थे, हाँ? चूल्हा में रखा, चूल्हा मारे। कोठा गोबर, कोठा मारे। हमरे सास के बहू। बिहनिया बारा खेत गोबर ला भाटा। हेलो। चार खेत पानी भाटा। हाँ, हम कइसना रह, अब ये हमार घर के डोकरा बिहनिया उठे रही। काकर होटल में चाय, काकर घर बीड़ी, काकर घर में कुछ छुछुआय। अरे आ ले डोकरा, तभे तो मज्जल बतात हँव, हाँ। मैं चला ये पुत्थावा, तैं कहाँ छुछुआथस? लाश का डर था डोकरी। आई, तोला लाश का डर हे? चला ले खा। ये दिया के, तो ले जा पुत्थावा, कहाँ छुछुआथस बिहनिया ले? कहाँ जाहूँ? कहाँ जाहूँ? हैं? तुँहर ठेका ले हँव ती। आई। कहूँ त बड़े जा बात हे, नहीं कहूँ त कहीं नहीं। आई। 3 दिन के रचा करावत हे। हाँ। वो देशमुख। आई। हाँ, वो नाचा वाला मन। पूरा नाचा वाला के यूनियन हवो। आई। वो देशमुख तीन ठन गरवा दिहानुल ढिल्ला ढिले। हाँ। सबो धान ला जाग चर दिस। आई। सबो ल कुदावत रहे हँव ओकर घर में, ओइला हूँ कि लेगत रहे हँव। बने करे डोकरा, बने करे। काला बने करे कथस, ओ तरिया पार में चढ़त रहे हँव। आई। छरन के गिर पारे। हाँ। सबो माड़ी छोला गे। आई। सबो गरवा भगा गे सर। अच्छा, ते काबर गरवा ऊपर झपात रहे हवा? ढिल्ला का नहीं जानते? हाँ, बने करथस देशमुख, बने करथस, हाँ। ते बने 3 दिन के दिवसे करा, है, अउ रात के बने नाचा करा, रखनी, रखनी दे। अब चार ठन दुहानु गरवा ल हमर खेत में ढिल्ला ढिल दे। वाह भाई, तो के था? बला ले बे, बने पहाटिया ला, दुही मार दूध ला, चल। अब बला ले बे, बने पहाटनी ला, बिलोही मार मही। ये डोकरी ल कहूँ अतकी बड़ बात ला बताबे, ततेक लंबा बना। हमर नुकसान, तोर फायदा, तोर फायदा। कइसे करबे डोकरी, कइसे करबे वो? अतेक बड़ भार साला संभालथे ते जानथे। आई देख तो डोकरा, तरिया डाहर नहाय ल गेंव जोड़ी। कइसे होगे वो? ये जम्मो दाई दीदी मन ला देखेंव। हाँ। अपन अपन नाती नतनी ला पलना बरोबर झुलाथे डोकरा। हाँ वो। हमरो घर नाती नतनी रहितिस डोकरा। हमू मन कोनो कोंटा परे झुलात रहितेन डोकरा। रोज हन ना जादा। आज 12 साल होगे डोकरा, बहू लाय। होगे, 12 साल होगे वो। एको झन लोग के लइका नइ हे डोकरा। नइ हे वो। आई बेटा कहाँ गे तेल बड़ा? मैं डोकरी के मारे थर थरा जाथंव। ये घर में जा, हाँ, घर में जाथंव ते डोकरी के मारे हलाकान। खेत डहन जाथंव तो देशमुख के गरवा के मारे हलाकान। अब गली गली ओ टूरा के मारे हलाकान। अरे बेटा रे, कहाँ गे हे तेला कति मेर खोज के लान कथे। ये तिलक खोजव कि वो तिलक खोजव, कोन को तिलक खोजव रे, मयारू बेटा तरसत हवय मोर झोला रे, मयारू बेटा तरसत हवय मोर झोला रे। ये तिलक खोजव कि वो तिलक खोजव, ये तिलक खोजव कि वो तिलक खोजव, कोन को तिलक खोजव रे, मयारू बेटा तरसत हवय मोर झोला रे, मयारू बेटा तरसत हवय मोर झोला। अरे बेटा रे। कहूँ काय? थोरका कहूँ डाहन गे खाली तरकी लइके। ये दे बेटा, एक कन चिल्लाथंव तहन ते चिल्लई कथस रे। हाँ दादा। बिहनिया ले उठथस ते गली गली घूमत रथस। सबो खेत ला चरा दिस। हाँ दादा। बिहनिया जाते एक कनी खेत डाहर ला झांक के आते। हाँ दादा। कति दिन तोर अकल आही। घर में जाथंव तोर दाई मोर बर कल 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 करथे। एक झन लइका ल मुड़ में चघा डरे कथे बेटा। चल घर में तो दाई चल बर। दादा, चल। आओ। मयारू बेटा, कोन कोती ला मैं ह खोजंव रे। मयारू बेटा, कोन कोती ला मैं ह खोजंव रे। मयारू बेटा, कोन कोती ला मैं ह खोजंव। डोकरी। आई आगे डोकरा। हाँ, लइका घलो आगे। आई देख तो बुधराम। हाँ, दाई। अंदर में रखे हैं कॉर्डलेस को, अंदर में, अंदर में। ते संगी साथी में बैठत बेटा। हाँ, दाई। तोर मन मार जाथे बुधराम। हाँ। हमन सियान सामरथ मनखे बेटा। हाँ, दाई। कहाँ जाबो ते हमर, कहाँ मन ल मड़ाबो मोला। हाँ, दाई। देख तो बेटा, आज 12 साल हो गे बेटा, बहू लाए बुधराम। हाँ, दाई। एको झन लोग झन लइका के बेटा, कोनो जगह जाते, एकाध झन कानी खोरी बना के घर में ले आ बेटा। का दाई? ते मोला कोनो मेर बना के लाए बर कथस दाई? हाँ, बुधराम। दाई, आज ये बात ला बोल देस ते बोल देस दाई। आज के बाद मत बोलबे दाई, मैं कोनो बना के नहीं लानों। दाई। ये डोकरी, कइसे लइका बर कल, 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 मोर बर कल, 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 कल तोला बने लागथे वो? आई, जा समझाबे, जा समझाबे, जा समझाबे, मुँह लुकवा, मुँह लुकवा, मुँह लुकवा। मैं एकर संदेश रखंव दादा। ये बेटा। हाँ दादा। देख तो बेटा, एक दिन हमर ये गरीब घर कहीं नहीं रहिस। हाँ दादा। डोकरी डोकरा कमा कमा के बेटा, आज मैं 10 एकड़ खेत बनाएंव। हाँ दादा। आज ते जियत हस। हाँ। मैं जियत हंव बेटा, ये घर के मालिक मैं हंव, काली मर जाहूं रे, ये घर के मालिक ते बन जाबे। हाँ दादा। तोर जिंदगी तक ते जीबे बेटा, फेर अतेक बड़ हमर जायदाद में दिया बरइया घर। दादा, ओतका दूर काबर सोचथस गा, अइसे मत सोच दादा। नहीं बेटा, हाँ। तोर दाई बने कहत हे गा, मोरो आशा लगे हे कोनो मेर जा, अलवा जलवा कानी खोरी बहू ये घर में ले आ। का दादा, तहूँ मोला कोनो मेर बना के लाए बर कथस दादा? हाँ बेटा, ओकर कोख ले हमर घर संतान आही गा। दादा। हमर डीह म दिया बरइया होही बेटा। आज ये बात ला बोल देस ते बोल देस दादा। आज के बाद मत बोलबे दादा, मैं कोनो बना के नहीं लानों। या का लाई वो, या का लाई वो, या का, चलो, चलो। हाँ, पारो। इकी बालकी बिना नैना बरसे बहिनी हो, बालकी बिना जियरा तरसे बहिनी हो, बालकी बिना नैना रो। इकी बालक बिना नैना रोवे दीदी हो, इकी बालक बिना चोला कलपे बहिनी हो, इकी बालक बिना नैना रोवे, नैना रोवे दीदी हो, इकी बालक बिना चोला कलपे बहिनी हो, इकी बालक बिना नैना रोवे, नैना रोवे बहिनी हो, इकी बालक बिना चोला कलपे बहिनी हो, इकी बालक बिना नैना रोवे। ठकड़ी मोला कथे राजा मोर, बंझली मोला कथे धनी मोर, पापी मोरी चोला ला राजा, कैसे के मना। चुप हो जा। मत रो पारो, चुप हो जा। मत रो पगली, मत रो। स्वामी। हाँ। आज मोला अइसे लागत हे स्वामी, मैं काहीं ला खा के मर नहीं, मत बोल पारो। स्वामी। हाँ पारो। आज ए घर में दाई बाबू हवे स्वामी, ते रात दिन मोला ठगड़ी बांझ के ताना मारत हे। हाँ पारो। यहाँ तक कि पारा बस्ती के मन मोला देख के स्वामी, ये ठगड़ी ये बांझ हे, एकर मुंह ला देख के कोनो धान जाबे ते नहीं बोले कर स्वामी। घर में माँ बाप कहाथे त कहन दे, ए पारा मोहल्ला कहाथे त कहन दे पारो। मैं तो तोला कुछ नहीं कहत हंव पारो, कही पारो, कही यार कहन दे, ए तो ऊपर वाला के देन हे पारो, पारो। हाँ, स्वामी। मैं भी बालूद जाहूँ पारो, तोला किस चीज के होथे मंगा ले पारो। स्वामी। हाँ। मोला मोला कुछ चीज के जरूरत नहीं स्वामी, आते हे मोर बर सब कुछ हे स्वामी। आज कोनो दाई बाबू का चीज मंगा दिही स्वामी, ओला ते हंसी खुशी से लान देबे स्वामी। ठीक हे पारो। दाई वो। का बेटा रे? दाई, मैं अभी बालोद जात हूँ दाई। आई। तोला कई चीज के जरूरत हे मंगा ले दाई। आई दा, बालोद जात हस बुधराम। हाँ दाई। आई, बालोद जात हस बेटा। हाँ। ना लेबे हलामी हरोट के टान निकले। अब नहीं दाई, ऐसे मत बोल दाई। दादा का। अउ काय खंगे हे? दादा, हाँ। मैं अभी बालोद जात हूँ दादा। हाँ। तोला कई चीज के जरूरत हे ते मंगा ले गा। मया वाला। हाँ दादा। लान लेबे 2 किलो सेब, हाँ। 1 किलो अंगूर, हाँ। अउ दोनों झन कुरिया में बैठ के नहीं दादा, ऐसे मत बोल दादा। ओसने तो रोज दिन लाथस अउ खाथस रे। देखत हस डोकरा, यहाँ पारा एक बाज राहत, सियान सियान मइनसे घर में हे, ये कौरा खा दे, कोनो दिन नहीं जानिस, हाँ। सब हमर करम के लिखा हे वो, हाँ। करम के लिखा हे डोकरा, हाँ। कबो त डोकरी डोकरा कल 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 करत। करत रथे, हाँ। बाबूजी, ये दे पानी बाबूजी, नहा ले। ते नहा, अब देखा। का होगे बाबूजी? अभी 2-2:30 ह बजत हे, अभी पानी लानत हे। बाबूजी, ये पड़ोसिन घर छट्ठी होइस हवे बाबूजी। ओकर घर के सगा मन मोर घर में बैठे बर आ रिहिस हवे बाबूजी। ओकर नाम से मोला देरी होगे बाबूजी। हाँ, मड़ा रे हवे, बड़े जान बागाम चाय। देरी होगे बाबूजी। बनाए बर घलो आथे एला, हाँ। नहा डोकरा, नहा, नहा। ये दे, अब एकर बेरा होगे, ना एतिक बेरा, ना ओतिक बेरा, एकर में पानी गिरत हे, जुड़ के बे डोकरी, मैं आज नहीं नहावंव, काली एक अउ नहाते हो का? नहा। नहाए चला लागही वो। ऐसा नहीं लागही है। एकर मारे एक ठन नी चले साले। आई बैठे हा डोकरा। तोला नहीं दिखाते? आई छोड़। डोकरा, डोकरा, मोर हाथ पिरा गे, डोकरा, मोर हाथ पिरा गे, मोर हाथ पिरा गे। का होगे बाबूजी? का होगे माँ? अब देखा। ए हवा, ते मोर मरना ल खोजथस, हाँ, मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही। हाँ। का होगे बाबूजी? सियान आदमी, कभू तोर जबान ला सोझ नहीं निकले बाबू। जब बोलथस ते उल्टा चुल्टा बोलत रहिथस बाबूजी। का बात होगे? काई बता ना बाबूजी। तोर आँखी फूट गे, डबकत पानी मोला उसले बर लाने हे। बाबूजी, ये मा मोर काय कसूर हे बाबूजी? टीन में पानी ला गरम करे हंव बाबूजी, अउ तोला नहाए के बाल्टी में तोला लान के दे हंव बाबूजी। आई हाथ में छूते रे ठाठा, तोर हाथ उसना जाथे। का बताओं दादा, दुनिया बहू आहे, फेर एकर असन बहू संसार में नहीं हो। दुनिया नहीं हो। बाबूजी, ये दे पानी बाबूजी। मड़ा। दाई। काय? ये दे पानी दाई। मड़ा। डोकरी। अरे काय वो? चल ना, दूधी कौरा खा लेतेन का। हाँ, पेट हा खोदरा पाई। ये दे वो अन्न में रिस करबो त कतका दिन जीबो कथंव। चल एती आ। काबर? हाथ मत धो। मैं धो डरे हंव। आई देखत हस खुर खुर हाल बहिनी हो। वो। आई 2 दिन होगे पानी गिरा, 2 दिन, 2 दिन। अउ चावड़ा में बैठे हे, नाक पुलुर पुलुर बोहात, बचा। वाह, नहीं वो। ले भाई के, भाई के, भाई के। भाई के, चूड़ हे वो। आहा, करा बरोबर पानी दे। हाँ। डोकरी। चल, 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 चल। चल ना, एके संग नी खाबो। खाबो, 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 खाबो। निमान से ददा हो, दुनिया मोर घर बहू आहे। का बताहूँ? ले, मैं चल दे का, आगू में खड़े। बैठ। कति मेर? मैं जादा दिन नी जीहूँ तइसे लगथे वो। आई का होगे डोकरा? अइसने तो उठा पटक में बाँचत हँव। आई मैं तोर सेवा करत हँव जोड़ी। अउ जा झरंग ले पटक के सेवा करत हस। का बताओं डोकरी। बाबूजी, ये दे खाना बाबूजी। दाई। काय? काली तोर बेटा रामायण में गे रिहिस हवे दाई। हाँ। ओकर बांटा के भात ह बाँचे हवे। हाँ। ओला बासी बोर के देंव का? आई ला ना ओला। सावन लागेन भादो बहिनी हो, सावन लागेन भादो, रातो दिन बासी, रातो दिन बासी, हाँ। मोर तो शरीर का थोक पथरा हे ना, खाहूँ ला। आई तेली घर तेल हराही, महल्ला पोतत, महल्ला पोतत, तेल के मारे कटोरिया बीच चला। अउ ये हमर घर डोकरी आधा किलो मिर्चा खाथे कि जानत, दू ठन मिर्चा मोला खाए बर दे। ये देख, ये देख। ए डोकरी। काय? ए ले। महूँ ल दे हे, तहूँ मिर्चा ल खा। दे। निमान से दाई, खाए के बेर होथे ते डोकरी मिर्चा बर झगरा करथे। ये दे। बबा। कोन ए यादराम? काय बबा? फेर खाए के बेर आगे साले हे, काय रे? का साग हे गा? का साग ला बताहूँ बेटा, गिट्टी बोल डरता है। या, काला गिट्टी बोल डर कथे बबा? उही चना आलू रे। हाँ, रोज दिन चना आलू, संझा बिहनिया चना आलू। चना हा दांत में चबाए नहीं, आलू में पेट पेट फूला साले। अइया का बात थारी पटाथे, केप केप हा हा वो। रोज दिन चना आलू रांधथे, रोज दिन चना आलू रांधथे। अई, चना तोर दांत में चबाए नहीं, अउ आलू में पेट पेट फूलथे। हफ्ता भर रांधथन बहिनी हो, कुकरी हड्डी नहीं बचाए। खा, बच। एक ठन सब ताके एके घाव फैसला करही ए डोकरी। खाहूँ नहीं, जाहूँ कहाँ साले ला। खा, खा, डोकरा। खा, खा, वो खा, खा, खाली तुम लोग खा। खा, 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 मैं घलो सोच वाली खा, खा। अरे खा, खा, खा। अरे मारे में हलाकान हो गया वो साले। एकर संग में एको दिन खाए बर नहीं बैठा हूँ अब। डोकरी, ये डोकरी। काय? दे मोर लौठी कहाँ हे? मोर टोपी ल घलो दे। तें रबे त रा, ये घर में मैं नहीं रहूँ। डोकरी, डोकरी वो, ये घर में रहूँ त मैं मर जाहूँ। अई का होगे डोकरा? मैं नहीं बाँचों, मैं नहीं बाँचों डोकरी। अभी खाय ल दिस, अतेक जन गोटा ल भात में डार के, भूख के मारे हफर गजर खात रहे। गोटा जाके टोंटा म सटक गे। उत्ता धुर्रा सारे तमाचे नित मोर राम नाम। अय्या, अतेक बा गोटा या। अतेक जान वो। हाँ। का होगे बाबूजी? का, का? अउ ते बोल। सुते रथंव, सुते रथंव कुरिया में, अइसे मुरकेट के मार डरते। बाबूजी, ते काबर अइसने बोलत हवे बाबूजी? का बात होगे बाबूजी? मोला बता दे बाबूजी। का बात होगे बाबूजी? तोर बड़े बड़े आँखी फूट गे। अतेक जन गोटा ल मोला भात में डार के दे हस। ते मोर मरना ल खोजत हस, ते मोर मरना ल खोजत हस। बाबूजी, अंधरी होई तहू मन अतेक झन गोटा ला डार के नहीं दे बहिनी हो भात में। चल नहीं मारो, छोटे मोटे गोटी हरिस होई बहिनी हो। आज ये सियान मोर बर का ऊपर काय करवन चंडी लगा थी बहिनी हो। आई तोला कोन मारे बर होई रे ठाठा? त ना लेबे, दुकान ले एक पैकेट मुसवा दवई, अउ मार देबे डोकरी अउ डोकरा देख। देखा तो बहिनी हो, देखा तो बहिनी हो, नाम ला देखबे पारो, अउ सास ससुर ला मारो। का होगे? पारो। यहाँ नहीं खिंचाना है भाई, उधर चलो खींचो तो खोपचा में। का होगे स्वामी? अउ दाई कहाँ गे पारो? स्वामी। हाँ। दाई बाबू मन खाना खा के अपन कुरिया में स्वामी। ठीक हे पारो। दाई वो! दाई वो! दाई, मैं कोनो डहन जात हंव दाई, जेठ ह तुंहर डहन आ रथे दाई। अई मयारू आस बेटा, मयारू आस बुधराम। खाना पीना? खा, खा, दबा के चौकस। दाई, खाए से वहां तक ठीक हे दाई, ए दबा के चौकस का हो? अई देख तो बुधराम, अभी खा दे रहिस बेटा, तोर ददा भूख के मारे अपर गाजर खात रहिस बुधराम। अतेक जान गोटा ओकर टोटा म जाके सटक गे बेटा। लकर धकर सारे, नहीं तोर ददा के राम नाम। ददा गा। आवत हंव बेटा, आवत हंव। काय रे? दाई का कथे गा? का कही, का कही बेटा, अउ ते का हमर बात मानबे रे? आज 12 साल होगे तोर बिहाव करे, एको ठन बात नहीं माने। देखा डोकरी, ए दे, मोला उसने बर गरम पानी करे रहिस। दाई, पानी ज्यादा गरम होए रहिस हे दाई, दू लोटा पानी समझ लेते हो। हाँ, अब तरिया जाल कबे तरिया जाबो बेटा। हाँ। अभी खाए दिस बेटा निमान से रे, अतेक जल गोटा ल भात में डार के, भूख के मारे हफर गजर खात रहे, गोटा जाके टोटा म सटक गे तो दाई उत्ता धोरा सारिस डोकरी। कइसे नहीं के बात ला विश्वास करबे गा ददा, ये ऊपर वाला सूरदास भेज दे ना, तो ना अतका गोटा ल अरझा सके। अउ तोर आँखी दिखत हे, अतका गोटा ल अरझा डरे, कइसे लबारी मारथस ददा? जात हंव ददा, कोनो मेर बना के लाहूं। ठीक हे बेटा, हमन इही ल खोजत रहे रे। खुशी रह बुधराम। जल्दी आबे बेटा। जल्दी आबे बुधराम, जा। हेलो, देखत हव का हमर घर के, 3 दिन बर मइके भेजे हंव, आज 3 महीना होगे आय नइ हे। 10 साल होगे भाई मोर शादी होए, 10 घर ओला पकड़ो डरी। ते आज ले ले आज, तब तोर मजा ल बताहूं। आज तो राखबे नइ करंव का वाला में, हाँ। हाँ। अई ए रे फुग्गी, अई का होगे तहूं दीदी? कतेक दूर ले मोर संग म जाबे बहिनी? ते कले मोर बेग ला दे, मैं इही कले जात हों, हाँ? हाँ दीदी, बने कथस, ते जानत हस हमर घर के ला, ये हाँ। लाल मास्टर वाला ला। हाँ। अक्का फूलहा हरा, एक कन में काकरो सन गोठिया ले आ बहिनी, मैं जात हों, हाँ? ले बस बहिनी, हमर छूट जाही दई। ले आऊ, आबे पापा ला। खुशी रह बहिनी। चल ना या, आज हमर घर के मोला फोन लगाए हवे, अबे वो नुकुमा महोत्सव लगे नाचा वाला, अइसे कहिके। चल दई, मोर रस्ता ल देखत होही, जात हों, जाहूं दई। अइया हा काया, ये हा कइसन घुसा घुसा खड़े हे दई। चल ना दई, पाँव पर लगिल पर लेथन, 3-3 महीना म त आथन दई, मारय पीटय दई। साहेब, साहेब। दे रे, महूं पाँव पर लगा। ए गा भइया हो, कोन अपन माईलोगिन मन के पाँव परत हो तुमन ह गा? अरे दुनिया के पारे मत परे, दुनिया में हमला का करना हे? काबर या? काबर? हाँ? तोर नाम में राशन कार्ड हे। अई हावय तो या। तोर नाम में गैस सिलेंडर। हावय दई। तोरे नाम में मोबाइल पीटी डब्बा हे। हाँ। अउ खेत के पट्टा तको तोरे नाम में जरूरिया हे। हाँ। तुंहर पाँव परहूं त कल्याण हे, नहीं डौका मन ल घर ले निकाल दिहा। अई, तैं तो सरकार ह बढ़िया नहीं करिका ले, काबर बताओ? काबर? ए दे तोर नाम में रही। हाँ। त बेच बाच के खा देबे, त माईलोगिन मन के नाम में रखेगा, सुरक्षित रही कहिके। वाह रे सुरक्षित। चलो मैं पूछत हंव, हाँ? चलो के दिन बर मइके भेजे हो? 3 दिन बर या। अउ कतका दिन में आथस? त कहाँ जादा दिन हो या? एक, दो, तीन, तीने महीना तो होय दई। 3 महीना तो थोर बहुत लगथे। त कतक दिन होय या? अउ कतक दिन हो जाथे, वो दिमाग खराब होत हो तो। चल आहूं, आज तो नइ छोड़ंव तोला। 3-3 महीना तो मइके में रहिबे। रबोच। अउ रबोच कथा। ले ना, ये तोर बेग ला धर, अउ ते तोर मुख ला टार, मैं नइ राखंव तोला। ते मोला नइ राखस? नइ राखंव। महूं तोर बर रहे बर नइ मरत हंव। हाँ। अभी हमर उमर का होया? एक फोन मारू बने, बस 3 महीना तक डौका। जा, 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 बात मत जा। नइ राखस ना, हम जात हन, रहिबेच नइ करन। नइ रहस ना? नइ। जा, जा, जा। तभे घर निकलहूँ, आहूँ कि तभे आहूँ कि प्रण करे हंव, लेकिन जांव जांव कहाँ? काबर संगे साथ ककरो लड़की देखे ल गे हंव। मौका खुद के मोर ऊपर भी आ गे हे। ए बसा कतका बेर आथे नोनी हो? अइसे तरी रोगहा बस वाला कीरा परे के 5-5 मिनट में आए। कोन जनी रोगहा बस वाला चक्का फूट गे दई, दूसरा साले सरे के अभी तक के तब पता नहीं हे दई। या, ए बस स्टैंड में देख के लाव कहत रहे हंव, लेकिन ए में तो आवत, आवत, अउ ए। अई का होगे ते मोला पूछथस का गा? कहाँ जाथस अउ कहाँ जाथस? का दुख परे, काबर ए मेर खड़े हस ओ? अई ते मोला पूछथस? हाँ। ए गा माईलोगिन के दुख हे ना, माईलोगिन मन जानथे गा, तुम्हर असन बाबू मन तुमन नहीं जानो गा। वाह, माईलोगन के दुख ला माईलोगन जाने, अउ बता हर कोई जानथे वो। ए जा ते मोर दुख ला सुनहूँ कथस गा। एक बस के आवत ले। ए दे गा बात अइसन हे। हाँ। ए दे बिरकोनी के ओ पार बड़गांव हमर मइके हरे। बढ़िया बात हे। सुग्घर अकन ले मैं ससुरार कुम्हारी गे रहेंव गा। हाँ। मोला हमर घर के 3 दिन बर मइके भेजे रहिस गा। हाँ। अउ मैं 3 महीना रुक गेंव गा। अब 3 दिन बर भेजे, 3 महीना रही त कोन सा ही गा? अई त कहाँ जादा दिन होय गा? एक, दो, तीन, तीने महीना तो होय दे। अब जादा दिन हो गे हो, तहान अउ का होगे हो? तहान नहीं गा, आज आवत अइसे सीख के, मोला कुकरी असन कुदा कुदा के मारिस हवय गा। भाई, बाप रे, कुकरी बर कुदा के मारे बर। तब कइसे करे? तहान महूँ तोर घर म नइ रहूँ कहिके घर ला छोड़ के निकल गेंव गा। अब घर ले निकल गे त जाबे कहाँ? कहाँ जाबो त ये बस स्टेशन म बस ला अगोरत दाई घर जाहूँ कि बइठे हंव गा। अब तोर दाई घर जाबे ना, हाँ। महीना 2 महीना तोर भाई भौजी बने भाई, हाँ। 4-6 महीना तोर दाई ददा बने भाई, हाँ। आखिरी में ते कुकुरे गति होबे नोनी। तेकरे ते मोर बात ला मान जा वो। अई का बात ला कथस? अरे हर परिवार में हर घरे झगड़ा। हाँ। ते जइसे तइसे तोर घर लहुट जा। गजब मयारू असन गोठियाथस, जा दिही तू जा दिन रात देख दे। एकर घर वाला वा का 2-4 दिन और जाहूँ गा, वाजिब में यार एकदम अड़ही 200-400 तो पड़ी नहीं, दाल आटा भाव पता चल अब तोर दुख ला ते बता रहे हो, हमर दुख ला कोन बता भाई? अई त तोर का दुख परे हवय गा? 12-13 साल होगे हमर शादी होय। हाँ। अउ किलील कालाल करे आज ले कोई झन पता नहीं हे। हाँ। इही मन के हदास में ना, महूँ घर ले निकल गे हंव। करम छाड़ दिस। 12-13 साल होगे कथे मौसी हो शादी होय। किलील कालाल करे एको झन ये कथे का डौका लोग हे। हमर असन माईलोगिन मन भाग उड़ के जाथे कथे तेला सुने हन दई। या डौका जात मन भाग उड़ के जात होही या। अब उहाँ पूरा खाली होगे हे। जाम यही जमात देखा का कथंव, जाम गे तब के बात हे। ए वो। काय गा? मैं अइसे कहत रहेंव। कइसे कहत रहेस? ते हमन ल बना के जाबे का? तोला बना के कथस गा? हाँ, हाँ, हाँ। त मैं ह जाय बर जाहूँ, त मोरो नाम म कछु आधार रखबे, तभे तो जाहूँ गा, फोकट म थोड़ी ना चल दूँ। ए काय आधार ते जल्दी बता, अभी जाके ही डाकहूँ नहीं तो निकलहूँ मैं, हाँ। ते ह ना मोर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाबे, तभे जाहूँ गा बना के मैं। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ, त घर में जाही गा मोर बना के। ठीक हे वो, ते 3 एकड़ कथस, हाँ। मैं 4 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ाहूँ। हाँ। लेकिन मोर घर जाबे नहीं, त तोर लइका छोड़े लागही। ये मैं कइसे फंस गेंव मौसी? भगवान दिस ते दिस, अउ नइ दिस त या। अई, त वो भगवान के हाथ बात हे गा। त वो पटवारी के हाथ बात हे वो। त ये बात हे, त तोला ना गा, इही दिन के आवत ले कइसनो करके छल से बल से तोर घर लइका ले चल। साहेब, साहेब, साहेब। अउ सबो बने बने होगे? हाँ। अउ तोर नामे ल नइ बता हस। ले ना या, सरी चीज ला गोठिया डरिस, अभी तक ले मोर नाम ला नइ जानो कसे। कोनो राज बरग नइ मारे, गोतियारी निकल जाही का या? ए, मोर नाम ला पूछे? हाँ। मोर नाम तो गीता हे जी, गीता। ए, मोरे बारे का हो रीता? सबो बने बने होगे, मुंह ला ढाक। ले चल। चल, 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 मुंह ला ढाक। अउ अभी तोला ज्यादा बातचीत नइ करना हे। हाँ। मैं घर डहन आरो लेवत हंव। पारो। जा पारो, ओतका ले छोटे बहिनी, छोटे बहिनी। साहेब। जा पारो, ओतका ले छोटे बहिनी, छोटे बहिनी, कहाँ से पानी ढले तो छोटे बहिनी ला ले पारो। ये पानी आ। बाप रे था दीदी। दाई वो! दाई वो! दाई वो! खुशी रह, खुशी रह बेटा, सब बने बने गा? सब बने बने हवय। हाँ, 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 सब बने बने हवे, त कइसे एके झन आथस? मैं तो कहे रहेंव ना, हाँ। जब मैं तोर बहू धर के आऊँ, तभे घर में आहूँ कहिके। कहे रे बेटा। ला दे तोर बर बहू। अरे बेटा, बने करे रे, बने करे रे। आगे डोकरा, आगे, आगे। बहू आगे ओ। नेवन्नी। हाँ दीदी। ओ सियनहा खड़े ना? हाँ। ते हमर ससुर हरे, हाँ? हाँ दीदी। नहीं, मारे लावा था। पाँव परत हँव बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह बा। तोर चूरी अमर रहे दाई। नेवन्नी, ये सियनहिन खड़े ना, ते हमर सास हरे, हाँ? पाँव परत हँव माँ वो। आई डोकरा। कइसे हो गे? आई देखत हस वो? काला? बरोबर बहू घर में आन नइ पाइस, सट ले कुरिया में लेके घुसा। वो चाल वाली हे? वो चाल वाली। त वो हा लेगे त हमर मन के का होही वो? अब का होही डोकरा? मैं तो सोचेंव काम बिगड़ जाही। सब बिगड़ जाही डोकरा। एक काम कर। का काम डोकरा? हमर नवा बहू ल बला। हाँ। एक एक ठन सब बात ला समझा। बने कहाथस डोकरा, ते बने कहाथस। आई बहू। का ये दाई? नेवन्नी, हाँ दीदी। तोला बलात हे या। हाँ या। का ये माँ? आ, कहीं नहीं बेटी, ये देखो दिया, ये देखो दिया। आई तोर का नाम हे बेटी? ए, मोर नाम ला पूछे माँ, मोर नाम तो गीता हे माँ, गीता। गजब सुंदर, गजब सुंदर। फाट ले नाके ल मार दे रहे। आई नाक ला पड़ गे डोकरा। आई देख तो बेटी गीता। हाँ माँ। तोला ओ ठा कहीं काम बुता तैयारी बेटी। हाँ माँ। तोला आड़ी काड़ी नइ करना बेटी। ले ठीक हे माँ। ओ ठा तोला कहीं तैयारी। हाँ। तोला कहीं नइ करना बेटी। ले ठीक हे माँ। सुनत हस गीता? हाँ माँ। आई हमर घर यहाँ ऊंच के कुल्लर बेटी। हाँ माँ। अउ यहाँ ऊंच के गद्दा। हाँ माँ। कुरिया म जाबे बेटी। हाँ माँ। गद्दा म बइठबे ला। अति बिगड़ी पड़ ले बेटी। हाँ माँ। बिगड़ी पड़ ले। दबा दे, पड़, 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 पड़। ले ठीक हे माँ। तोला घर ले बाहिर नइ निकलना हे बेटी। हाँ माँ। देखत हस, का गोठियावत हे, सपट के सुनत हे। नेवन्नी। हाँ दीदी। कस या? हाँ या। कोन गाँव तोर मइके अउ कहाँ गे रहे दाई ससुरार या? ए मोर परिचय पूछत हस दीदी? हाँ या। ए दिया में हे ना, बड़गाँव मोर मइके हरे अउ कुम्हारी मोर ससुरार हरे या। आई, त कहाँ रहे हस अउ कइसे ते कौखन इहाँ जल्दी बना के आगे दाई? मैं हे ना दीदी, हाँ? मोला 1 घंटा होइस हे बइठे हँव, मैं बना के आगे हँव या। आई ले बने हे। आई सुनत हस गीता? हाँ दीदी। यदि आ गोठे गोठ में भुला गे, हाँ। जा न वो दाई बाबू ल खाना दे दे या। आई खाना दे ल कथस या? हाँ। ले ठीक हे दीदी, मैं देत हँव या। हाँ। माँ वो। आई का बेटी वो? चलो खाना खाहू माँ, खाना। खाना, डोकरा, खाना खा, खाना, बइठ, बइठ। खाना? खाना खा, खाना। अतेक बिहनिया खाना? हाँ, बइठ, हमर करम जाग गे वो, हमर भाग खुल गे डोकरी। बिहनिया ल खाए बर मिलथे। नवा बहू ताते तात खवाही हमन ला। बाबूजी, ये दे खाना। हाँ बेटी। अउ रुके रहो बाबूजी। डोकरी? काय? कइसे रुके रहूँ का? अरे हाँ तो। हाँ, फटाफट झन खाबे। आई भाई, गीता? बहुत मैं क्यों कहीं नियम झियम होही। अइसना कस गीता, दाई बर बासी हवे, जा न हाथ पूछ के दे दे या। माँ वो। आई काय बेटी वो? बासी, बासी माँ। आई ला ना बेटी, ला ना, मैं तो खाती हूँ रे। ये दे माँ बासी। रख बेटी, रख, रख। डोकरी। बाबूजी। ओ बेटी। पानी लेंगे प्रसाद पाए, साहेब बंदगी। साहेब बेटी, साहेब, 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 साहेब। डोकरी। काय डोकरी? का सागी? तोर आँखी फूट गे। निमान से तो रात कन के बसियाहा साग, सूखा मिर्चा चटनी लान के देवत। रात डोकरी के साग ला देखा। हाँ। कढ़ी झेलत बासी कढ़ी साग, मोला सूखा मिर्चा चटनी, मैं मिर्चा चटनी खाहूँ वो। मुँह में निसावा खा। अइया काबर उधर से टप टप आवत? तोला मैं ये पूछथंव, हमर घर का चीज के कमी हे? दू तीन झन बहू घर में खुश रहे, सूखा मिर्चा चटनी देवत, मैं मिर्चा चटनी खाहूँ? नहीं तो मैं कुकरी पूछी। ए डोकरी, काय? ते मोला मेड़वा समझथस? मेड़वा तास, मेड़वा तास, मेड़वा तास। हाय, हाय। मैं मेड़वा डोकरा नो हवों, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डोकरा नो हवों, चटनी मा खाहूँ। सुन ससुर डोकरी, तहूँ करे मुँहजोरी। सुन ससुर डोकरी, तहूँ करे मुँहजोरी। मुँह ला फुलाबे, गोड़ ले फटाहूँ। मैं मेड़वा डोकरा नो हवों, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डोकरा नो हवों, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डोकरा नो हवों, चटनी मा खाहूँ। हेलो। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।